में ही की आवाज आवला एकरा में से छोट छोट मुंह छोटा की है में ही रोवेला उ कहते बुझाइला खखा बाजार सही कहत ना मलिकार हम झूठ नहीं बोला उतना कस के चिल्लाई जाला वही बड़ा कैसे तीन किस्म के होला कैसा कैसा बनल बा भोजन कितना सुंदर घर पे खाला का भैया व्यवस्था ठीक बनू ओके एक वाह रिम झिम जानतारी झटका मार और झटका मार यार तो कौना बेरा होला बताइब ना सब है बुझत का एगो अजीत जानता रहे कौन ना पेला खेले में ना सुखले मार दिला टक टक गलिया कहिया डूब गइल मझवा बांध टूट गइल गांव डूब गइल है नई भू तो रिम झिमवा इतना काला रोलो से काई दे कोई से इतना काला कि हम तो जानते नहीं हम खत्म बानी बाकी तुरंत खड़ा हो गेल हमर पैर ना तू रो उ रोली तो तू रो हम रोवाए तारा के बोल हाथना देर इंतजार करला के बाद आओ तारू अरे काहे रोए लगल हो काहे रोती है मैदान कर जाई मारो तो मैं भोर पर जाएगी कोई नहीं हकी ना चल दे उठ के बिना पानी छोड़ ले गलती कने रानी हृदय से को मान दे तारा से बड़ बेवकूफ के बात अध्यक्ष बा ए घरी दिल से माने के जमाना नहीं खे हां लिखो फेंको बाप रे बाप फेसबुक खोला पर लइकन के दुख देखत नहीं न त हमरा भाका के रोवाई आ जाता कैसे कोनो लिखत कि जाने मन आई लिख रहे हैं कलू कि मेरा भी दिन गुजारा आएगा जो हंस रहे हैं वो पछताएगा ई कौन कौन में लिख ले ए प्रभु जी हम कुछ मैं कमेंट कर ने कहा हां याद नहीं कर पड़त कहने कि दलदल में फसल पड़ का त सागर कमेंट कर के निकालब काम कैसे उनके बाबू हम डल नहीं तो निकालब केना और चुटकुला कहले हमारा शर्म लागल हो मेहरारू के हमरा बहुत तरह के अप डाउन आला हेंगाई रिमझिमवा हमारा में घरी रहत रहे हां अच्छा वो घड़ी अजीत कोपा से आइले हां पुजिया से जलालपुर गोनई रहे आ चूड़ी ले एक दर्जन की बड़ी भैया में नाचेलू जान चूड़ी ले तोरे नियम कहते कि हम तोहरा सोझोबे पेन हो लागल पेन है तो अजीत बैठ कर रोवत रहे हम कुछ लेती तो सोझोबे पेन बताओ कहले कि हे भगवान बड़ी गलती हो गेल बा काहे ना हम कच्छी लेके आने हैं सोझोबे पेन है तो हमार व्यवस्था ठीक हो जाए